थौंया 161क्वःगु नेवाः म्ये जुलय् सकल न्यंमि पासापिन्त लसकुस दु, नापं ज्वजलपा नं दु। सञ्चरबारपतिं फेसबुक व युट्युबया जिगु शान्तराज शाक्य च्यानलय् अपलोड जुइगु थ्व नेवाः म्ये ज्वनाः हाजिर जू वये धुन। थौं नेपाल संवत् 1144 तछलाथ्व द्वितीया खः। अथे धइगु 2081 साल जेठ महिनाया 26 गते सञ्चरबार। आः वइगु तछलाथ्व पञ्चमी अथे धइगु जेठया 29 गते मंगलबार खुन्हु युगकवि सिद्धिचरण श्रेष्ठया 117 दँ फुनाः 113 दँ क्यंगु जन्मदिं खः। वय्कःया जन्मदिं लुमंकाः वय्कःयात दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। सिद्धिचरण श्रेष्ठ नेपाःया आधुनिक साहित्य जगतय् छगः जहां थीगु नगु खः। नकतिनि नकतिनि जक नेपाली भाषाया साहित्य न्ह्यचिना वयाच्वंगु झा लक्ष्मीप्रसाद देवकोटापिं नाप नापं पिलु वःम्ह कवि सिद्धिचरण श्रेष्ठ नं खः। वय्कः बूगु थाय् ओखलढुङ्गा धइगु सकसिनं स्यूगु हे जुल। लिपा ओखलढुङ्गा वम्बाः येँ च्वंचाल। वय्कः बूगु थाय् ओखलढुङ्गा जूसां वय्कःया पूवंक जीवन न्ह्याःगु थाय् वम्बाहालय् जुयाच्वन। वय्कःया सम्पूर्ण जीवन वम्बाहालय् ब्वलंगुलिं वय्कःयात वम्बाःपिन्सं त्वाःया मनू भाःपाः वय्कःया बामा जक दुगु झ्वाता छगू नं वम्बाःया मूलंय् सिथय् तयातःगु दु। राणाकालया उत्तरार्धय् शिक्षित मनूत राणा शासनया विरोध मयासें च्वने मफु। गुलिं सीदय्क सक्रिय जुइ, गुलिं सीमदय्क ल्यूने ल्यूने। थथे सक्रिय जूपिं मध्ये छम्ह सिद्धिचरण श्रेष्ठ नं खः। वय्कलं उगु इलय् खस भाषां, नेवाः भाषां कविता च्वयेगु यानादिल। राणातय्गु अन्याय अत्याचार पाकय् जुयाः हायावये जक ल्यं दनिगु इलय् मेपिं नाप विक्रम सम्वत 1997 साल कार्तिक 2 गते सिद्धिचरण श्रेष्ठयात छेँय् ज्वं वल। उबलय् वय्कः सुथय् मर्निङ वाक झायाच्वंगु पाः लानाच्वन। वय्कः छेँय् थ्यंबलय् त्वालय् मनूत भुनाच्वंगु व वय्कःया छेँय् पिने व छेँय् नं पुलिसत थाहां वनाः छेँ छक्कां वास्स फस्स यानाच्वन धकूगु जुयाच्वन। उबलय् छेँय् वय्कःया छेँजःपिं नाप मचाखाचा नं दु। पुलिसतय्सं वय्कःयात उखुन्हु ज्वना यंकल। ज्वना यंकाः पिने दुखुन्हु वय्कःयात कर्नेल गंगाबहादुर बस्नेत नाप मेमेपिं सुबत दुथाय् वय्कःया बयान काल। नेपाल भाषाया कवि फत्तेबहादुर सिंहथाय् जपत यानाहःगु फाइलय् च्वंगु वय्कःया कविता क्यनाः थ्व सुनां च्वःगु धकाः नं न्यन। उगु कविता, आज नखाऊँ नसुतौँ आऊँ, सब मिली हडताल मचाऊँ, कसरी चल्ला विधिको सृष्टि, लौ त्यसको पाइन हेरौँ न धइगु छु धकाः न्यन। वय्कलं थ्व कविता जिं जिमि काय् सीबलय् अफसोसय् च्वयागु खः, थ्व कविता आः हे तिनि शारदाय् छापय् नं जूगु दु धकाः धयादिल। थथे थीथी न्यनेकने यायेगु झ्वलय् वय्कःयात नेवारी भाषाको आधिपत्य जमाउँछु भनेर हिँडेको होइन त धकाः न्यन। वय्कलं बयान काःम्ह सुबतयात थथे धयादिल, जिं थथे धयागु मदु, मांभाय् जूगुलिं नेवाः भाषां च्वया, अप्वः यानाः जिं नेपाली भाषां च्वयेगु याना। थुलि धाये धुंकाः नेपाल भाषायागु नेपाली बिहार नांगु सफू न्ह्यःने तल। उकी वय्कःया स्वपु नेवाः कविता दु, छपु राष्ट्रिय गान, वर्षा व गंगु खुसि। इमिसं थ्व सफूया बारे गभाय् गभाय् न्यनेकने यात। उकी मध्ये क्रान्ति बिना थन दइ मखु स्वच्छ शान्ति धइगु छु धकाः स्पष्टीकरण काल। इमिगु लागि थ्व झ्वः तसकं तःधंगु हे अपराध थें ताल। इमिसं फ्रान्सया क्रान्ति खँ न्ह्यथन। वय्कलं क्रान्ति धइगु परिवर्तन खः, छगू महिनां मेगु महिना क्यनीगुयात झीसं संक्रान्ति धाइ धकाः स्पष्टीकरण बिल। इमित दक्वसिबय् आपत्ति जूगु वर्षा नांगु कविताया दकलय् न्हापांगु प्यझ्वः थुकथं दु। वर्षा जि वयेधुन थनिं भव भव्य यायेत, ग्रीष्मयागु गौरव पताः व चतक्क तायेत, जिं हइगु सत्य जगतय् अति भिंगु काल, याना विरोध रवियागु व अंक माल। थ्व हे वर्षा नांगु कविताय् दकलय् इमित आपत्ति ताःगु दकलय् क्वय्या प्यझ्वः थुकथं च्वयातःगु दु। अत्यन्त क्रोध पिकया जगतय् जि हाले, ख्यानाः खिनाः अशुभ वस्तुत नष्ट याये, क्रान्ति बिना थन दइ मखु स्वच्छ शान्ति, शान्ति बिना थन हनं छु मजुइगु भ्रान्ति। थ्व हे कविताय् क्रान्ति बिना थन दइ मखु स्वच्छ शान्ति धइगु खँपयात राणा सरकारय् तसकं आपत्ति जुल। थ्व हे त्वःतयाः वय्कःयात जन्म कैदी व सर्वस्व हरण यात। थ्व जुल युगकवि सिद्धिचरण श्रेष्ठं च्वयातःगु सिद्धिचरणका जेल संस्मरण नांगु सफुतिं ल्यया हइगु त्वाःतिक खँ। न्यंमि पासापिं, सिद्धिचरण श्रेष्ठं थःगु बारे थःगु परिचय बीकथं वय्कलं थःगु व्यक्तित्वया बारे छपु कविता नं च्वयादीगु दु। व कविता चाहिँ ताःहाकः जूगुलिं दक्व ब्वना मच्वंसे छत्वाःचा जिं चाहिँ न्यंके त्यना। थ्व कविता खः, शीर्षक दु सिद्धिचरण। कविता थुकथं न्ह्यानाच्वंगु दु। छुं छां स्यं थें, छुं छां द्वं थें याकःचा प्रायः जुइम्ह, गंसिम्ह वइच्वंम्ह व सिद्धिचरण येँ वम्बाः त्वालय् च्वंम्ह। ग्याः थें चिकु थें अपराधी थें थःगु अस्तित्वं क्वचियाः म्हस्यूपिन्त हे न्हिला नं मतुसे व वनाच्वंगु स्वः लँलिनाः। खुम्ह खुम्ह मस्तय् बौ जुइ धुंकल, पीदँय् क्यन भ्वय् नं वइगु, आःतक तर छुं मदुनि वया थन साधन लोक ह्वाइगु। गबलें गबलें कविता च्वइगु, याये मफु वं सुमधुर गायन, दुने आशा जः पिने रोगीगु म्ह, द्वन्द्व निगूया सिद्धिचरण। पापयागु जय जूगु सदां खनी, गुम्ह पापी उम्ह हे मानी। गुम्ह सः छः ल्याः फलिफाप वया, दु वया धन इज्जत भारी। मां नपतय् बः ध्वांपुं ज्या, पस्ताय् हे जुल यायेगु ग्रहण, लः वंथाय् न्या वनी थें हे वनी, बल्लाःम्हय्सिया वनीगु शरण। लाज शर्म मदु सुइत छुं छां, कर्पिनि मन ख्वय्का बीत, गुम्हस्यां क्वय् सः उम्ह हे न्वाय् सः, जुयावच्वन जगतया रीत। थ्व कविता दथुइ हे ब्वनीगु दिका। आः वय्कलं चिनातःगु पति छपु कवितायात म्येया रूप बियातःगु न्यनादिसँ। थ्व कवितायात म्येया रूप बियाः हालातःम्ह रिता महर्जन खः, अले च्वयातःम्ह सिद्धिचरण श्रेष्ठ हे खः। जिगु देय् थ्व जितः गुलिया गुलिया, थन हय्केगु छ ति जितः अतिया। जिगु देय् थ्व जितः गुलिया गुलिया, थन हय्केगु छ ति जितः अतिया। फसला व निभा धरती थनया, फसला व निभा धरती थनया, फुक्क च्वंगु थ्व खः जिगु देय् जुया, जिगु देय् थ्व जितः गुलिया गुलिया। जिगु ज्या मदु मेगु थ्व भिंके बिना, थुकिया रस सार कया बलना। जिगु ज्या मदु मेगु थ्व भिंके बिना, थुकिया रस सार कया बलना। थुकिया फुक्क इज्जत खः जिगु हे। मखु मेम्ह जि देश बिना भति हे। जिगु देय् थ्व जितः गुलिया गुलिया। परदेश बलय् अति दूर जिसा, थन वइगु ब्वया जिगु प्राण सदा। परदेश बलय् अति दूर जिसा, थन वइगु ब्वया जिगु प्राण सदा। जिगु प्राण थुकी, जिगु मान थुकी। जिगु ध्यान थुकी, जिगु ज्ञान थुकी, जिगु देय् थ्व जितः गुलिया गुलिया। युग न्हूगु हयाः थःगु देश थने, मनया कन्हय् फुक्क ब्याक च्वने। युग न्हूगु हयाः थःगु देश थने, मनया कन्हय् फुक्क ब्याक च्वने। कुबिचा कथ ब्याक सिया गुलिके। कविरत्न सिद्धिचरण श्रेष्ठया जन्मदिनया लसताय् चाहिँ नि वय्कःया बारे च्वयागु छुं छत्वाःचा संस्मरण धुंकाः आः मेगु पति चाहिँ नि नियमित ज्याझ्वः न्ह्याके। वंगु ज्याझ्वः न्यनाः थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयाः नमस्ते, ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय् च्वयादीपिं दकलय् न्हापां रत्नमाया घुलु, माणिक शाक्य, रमेश कपाली, राजेश शाक्य, कान्छाभाइ क्वजु, सुदेश शिलाकार, सञ्जीव बज्राचार्य, रवि जोशी, मानन्धर राजेन, दुवाल विजय, चौथी महर्जन, रत्नमाया जोशी, विद्या प्रधान परिवार, सानछोरी शाक्य, राजु बज्राचार्य, दीपकमान श्रेष्ठ व दयाराम श्रेष्ठ खः। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं चौथी महर्जन, निनु श्रेष्ठ, चन्द्र हेरा, जयप्रकाश शाक्य, समीर शाही, सलिना श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, रामबाबु श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, किशोर धुसः, रजनी महर्जन, सञ्जीव बज्राचार्य, सुदेश शिलाकार, राजवीर डंगोल, पुरुषोत्तम तमखु, राजेन्द्र सुवाल, मिलन कंसाकार, आनन्दमोहन रञ्जित, नरेश यम श्रेष्ठ, राकेश महर्जन, रमेश कपाली, किरण खड्गी, गीता खड्गी व रवि जोशी खः। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं मिलन कंसाकार, मदनमान राजभण्डारी, किशोर धुसः जुं चाहिँ नि निगू ग्रुपय् व राकेश महर्जनं स्वंगू ग्रुपय्, रमेश कपालीं नीनिगू ग्रुपय् चाहिँ नि शेयर यानादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धइगु आशा याना। आः प्रतिक्रिया न्ह्यब्वये। दकलय् न्हापांगु प्रतिक्रिया दु अमर बहादुर डंगोल जुं ज्वजलपा धकाः धयादीगु थें तुं अनिल सुवाल जुं ज्वजलपा शान्तरा, मेज्वः 160 बांलाः। चित्तधर हृदय व नाति बज्रया खँ लिसे लुमना वःगु छगू खँ धकाः वय्कलं थुकथं च्वयादीगु दु छत्वाः जक। चित्तधरं धुसां साय्मित छ नेवाः हे मखु धाःबलय् धुसां साय्मिनं धाल, छु हृदय धइगु नेवाः भाय् खः ला ले? वय्कलं चाहिँ नि अनिल सुवाल जुं थ्व च्वयादीगु चित्तधर हृदय बारे चाहिँ नि जुल थ्व खँ। चित्तधर हृदयनं धुसां साय्मिया चाहिँ नि नां चाहिँ नि गोविन्द बहादुर खनी। गोविन्द बहादुर धकाः धाःबलय् छ नेवाः मखु धकाः धाःगु जुइ। अले अके चाहिँ नि लिसलय् धुसां साय्मिं चित्तधर हृदयया हृदय धइगु नेवाः भाय् खः ला ले धकाः चाहिँ नि लिसः ब्यूगु जुल ला। थ्व जिं चाहिँ नि थुकथं थुइका। थ्व धुंकाः सञ्जय शाक्य जुं भगवान शरण त्वाःबा आपालं सुभाय्, ज्याझ्वः सिक्क बांलाः धकाः धयादिल। यक्व यक्व सुभाय् दु सञ्जय शाक्य जु, आः छिं चाहिँ नि कालिम्पोङं चाहिँ नि ज्याझ्वः न्यनाः थ्व कमेन्ट यानादीगु धकाः जिं स्यू। छितः हानं छकः सुभाय् दु। थथे मदनमान राजभण्डारी जुं च्वयादिल। ज्वजलपा शान्तराजु नमस्कार, भवतु सर्व मंगल। आज नेपाल सम्बत 1144/7,2/9,7 अर्थात् 1144 बछलागा नवमी शनिबारको दिनमा सबैलाई ज्वजलपा, भिं सुथ, सबै सुखी र निरोगी होऊन्। आज 2081 जेठ 19 गते ज्येष्ठ कृष्ण नवमी, 1 तारिख जुन 2024 शनिबारको दिनमा भगवान श्री शनि महाराजको कृपा दृष्टि हामी सबैलाई प्राप्त भइरहोस् भनी कामना गर्दछौँ। न्ह्याबलें थें थौं नं म्ये पूवंक न्यनाः कुंखिनेगु गनं थाय् मरु। लिपा तकं छिगु थ्व ज्याझ्वः न्ह्यानाच्वने फयेमा धकाः भिन्तुना धकाः चाहिँ नि मदनमान राजभण्डारी जुं चाहिँ नि सुभाय् बियादीगु जुल। वय्कःया सुभाय् चाहिँ नि जिगु शिरय् न्ह्याबलें दयाच्वनेमा धइगु नं आशा याये। थथे किरण खड्गी जुं च्वयादिल। ज्वजलपा दाजु, जिगु इनाप कथं मेलुवा देवीया बारे मस्यूगु खँत सीके खन। छितः आपालं आपाः सुभाय्। आः शीत नखः न्ह्यःने थ्यंगुलिं नखःया बारे छिपाखें छुं छुं खँत सीके दइगु आशा याये। नखःचखःया म्ये छपु नं सकल पासापिन्त न्यंके धकाः चाहिँ नि वय्कलं धयादीगु जुल। किरण खड्गी भाजु, मेलुवा देवीया जानकारी यय्कादीगुलिं लय्ताल, सुभाय् दु। शीत नखःया बारे पलख लिपा छत्वाःचा खँ ब्याके। आःयात छिगु इनापया चाहिँ नि नखःचखःया म्ये छपु न्यनादिसँ। 32 लछि 12 ला दछि, बाज्यापिन्सं नयावन ध्यबा न्यः जाकि फछि। थ्व म्ये चाहिँ नि झीगु चाहिँ नि 12 लाया चाहिँ नि नखःचखः छगू छगू दुथ्याकातःगु दु। थ्व म्ये च्वयातःम्ह दुर्गालाल मार्साब खः, लय् तयातःम्ह नगेन्द्र हाडा, अले हालातःम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ खः, न्यनादिसँ। 32या लछि 12 लाया दछि, 32या लछि 12 लाया दछि, बाज्यापिन्सं नयावन ध्यबा न्यः जाकि फछि। छेँया पालय् नल मखु ला आः खा छम्हेस्यां सछि, ए नल मखु ला आः खा छम्हेस्यां सछि। उकी सनलय् पतिं नखःचखः वइ हे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। दुपिन्त मरुपिन्त ला न्ह्याइपुसे च्वनी, मरुपिसं झस्‍का तया च्‍वनी, मरुपिसं झस्‍का तया च्‍वनी। अय्‌नं ला मखु ला आखा छम्‍हस्‍यां सछि। कछला वल कि न्हूदँ क्‍यनी, सुन्‍ति नखः झःझः धाइ। कछला वल कि न्हूदँ क्‍यनी, सुन्‍ति नखः झःझः धाइ। थिंलबलय् चाकुगु यामरि, थिंलबलय् चाकुगु यामरि, क्‍वाक्‍वानेगु उलि हे साइ। पहेँला ला घ्‍याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। पहेँला ला घ्‍याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। चिल्लां ह्वली अबिरया पल्‍सा, चिल्लां ह्वली अबिरया पल्‍सा, हाकः ज्‍वनाः पाकः वइ। रङया पल्‍सा लःया चफचां म्हय्‌म्‍हय् लाक कय्‌का हइ, जय्‌जय् लाक कय्‌का हइ, कपालय् प्‍यात कय्‌का हइ। चौला पाहां चरे वल कि घातु हाली निपामि। चौला पाहां चरे वल कि घातु हाली निपामि। बछला हानं स्वांया पुनि, बछला हानं स्वांया पुनि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। तछला सिथि नखःबलय् चतामरि व वसा। तछला सिथि नखःबलय् चतामरि व वसा। दिल्लां गथां मुगः चरे, दिल्लां गथां मुगः चरे। आजु जय, आजु जय। आ, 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 आ। गुंलाया कुन्हु पुनि क्‍वाति त्‍वनी क्‍वाक्‍क। गुंलाया कुन्हु पुनि क्‍वाति त्‍वनी क्‍वाक्‍क। यलय् मत्या ख्‍वापय् हानं, यलय् मत्या ख्‍वापय् हानं, भिंतुं किसि त्‍वाक्‍क। यंलाया यंयाबलय् येँदें हे चंचं धाइ। यंलाया यंयाबलय् येँदें हे चंचं धाइ। कौलां ला झन मुनी नखः, कौलां ला झन मुनी नखः, नलिस्‍वाः ला झःझः धाइ। निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि, निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि। बाज्यापिन्सं नयावन धिमय् जाकि फछि, छय्‌या पालय् न्याकल मखु ला, आ, आ, आ। न्याकल मखु ला मुनि नखः, दुःख छम्हस्यां त्वःछि। ए बजि न्यायेबलय् छम्हना जक, भ्वय् नयेबलय् फछि। दुःख छम्हस्यां त्वःछि, खा छम्हस्यां सछि, नल मखु ला भछि, आ ख्वइ च्वनी चछि। 12 ला दुने 12गू नखःचखःया बयान यानातःगु म्ये धुंकाः आः रमेश कपालीजुया कमेन्ट न्ह्यःने वयाच्वंगु दु। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, सकल नियःपिन्त ज्वजलपा व अभिवादन नापं न्ह्यःने वयेत्यंगु सिथि नखःया भिन्तुना। सदां थें नेवाः म्येज्वः न्यने खन। थुगु ल्याः 160 सः झी कवि चित्तधर हृदयया 119 कःगु जन्मदिं लुमंकाः श्रद्धाया स्वां देछायाः नाति बज्र दाइया मिखाय् कवि केशरी चित्तधर हृदयया नुगः खँ कनाः न्ह्याःगु थुगु ल्याखय् झीगु पञ्च ज्ञानेन्द्रिय कथं अति हनेबहःम्ह यज्ञवीर सिंह कसाःयागु रचना ईश्वर अमात्य सः कामिनी युवती थःम्हं थःगु प्रिय खनेवं मेलभा देवीसलय् भूकम्प त्रास बीमति नाथ, थथे नं जिमित त्रास गात धुंकाः जितः तसकं यःगु धर्मरत्न यमीया रचना संगीता शाक्यसलं छाय्‌पाःतःगु जिमि यःम्ह व सुन्दर नन्द लिना धुंकाः दिपेन्द्रसलय् गजल भचा भचा त्वंकिरे अय्‌लाः भचा भचा धुंकाः दकलय् लिपांगु जिगु रचनाय् पासा सुमनं लय् चिनातःगु केहेँ मय्‌जु रानी शोभा महर्जन व सुमन तुलाधरया सलय् हाय्‌कूगु गन खन गन खन छन्त धाये मफुत न्यंकादिल। थुकिया लागि छःपिन्त छतां बे सुभाय् नापं दक्व म्येया जिगु अभिवादन धकाः चाहिँ वय्‌कलं च्वयादिल। वय्‌कःया कमेन्ट छत्वाःचा थुकथं नं ल्यं दनि। नापं थ्वगु ल्याखय् भाजु आनन्द मोहन रञ्जितजुया धापू न्यनाः जिगु नुगलय् करचां कियाः नुगलं हि पिज्वः थें जुल। आनन्दजु, छिगु न्ह्यसः लिसः थन च्वयां साध्य मजूगुलिं छिगु मोबाइल ल्याः जिगु इनबक्सय् छ्वयाहयादिसँ। थुकी बारे जिं थःम्हं स्यूगु खँ छितः कंनिसें गिं तक धायेगु वचन बियाच्वना। थौंयात थुलि हे, ल्यं दुगु लिपा धाये, जय मांभाय् धकाः चाहिँ रमेश कपालीजुं थःगु कमेन्ट चाहिँ क्वचाय्‌कादिल। ज्याझ्वः पूवंक न्यनाः पूवंक कमेन्ट यानादीगुलिं रमेश कपालीजुयात सुभाय् देछासें, रवि जोशीजुया कमेन्ट थुकथं दु। हनेबहःम्ह प्रस्तोताजु, नांजाःम्ह गायक द्वारिकालाल जोशीजुं हालादीगु म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ इनाप यानादीगु जुल। गुलि नं दु यःगु धइगु हे दैव छाय् छं मयंका धाःगु पति म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये चाहिँ च्वः भूषण प्रसाद श्रेष्ठ खः, लय्‌तः व हाः द्वारिकालाल जोशी खः। थ्व म्ये चाहिँ रवि जोशीजुया इनापय् हाय्‌काच्वना। गुलि नं दु यःगु धइगु, गुलि नं दु यःगु धइगु, हे दैव छाय् मयंका, दयागु फुक्कं यंका, संसार छाय् मयंका। गुलि नं दु यःगु धइगु, हे दैव छाय् मयंका, दयागु फुक्कं यंका, संसार छाय् मयंका। गुलि नं दु यःगु धइगु। हानं मदय्‌क म्वाःम्ह छम्ह बल्लय्‌म्ह जुइका, हानं मदय्‌क म्वाःम्ह छम्ह बल्लय्‌म्ह जुइका, लुल धइगु भाव ज्वंका, लुल धइगु भाव ज्वंका, बल्छिं छु यायेत क्यंका, संसार छाय् मयंका। गुलि नं दु यःगु धइगु, हे दैव छाय् मयंका, दयागु फुक्क यंका, संसार छाय् मयंका। गुलि नं दु यःगु धइगु। दयाम्ह छन्त यःसा छाय् छं जितः मयय्‌का? दयाम्ह छन्त यःसा छाय् छं जितः मयय्‌का? स्वांया सुवास ब्वय्‌का, स्वांया सुवास ब्वय्‌का, स्वां फ्वं छु यायेत ल्यंका, संसार छाय् मयंका? गुलि नं दु यःगु धइगु, हे दैव छाय् मयंका? दयागु फुक्क यंका, संसार छाय् मयंका? गुलि नं दु यःगु धइगु। करुणानिधान धायेत सुंच्वंम्ह छ दैव, करुणानिधान धायेत। करुणानिधान धायेत सुंच्वंम्ह छ दैव, थन बाय् चले मखःसा छाय् तासया छि लंका। गुलि नं दु यःगु धइगु, हे दैव छाय् मयंका। दयागु फुक्कं यंका, संसार छाय् मयंका। गुलि नं दु यःगु धइगु। नांजाःम्ह गायक द्वारिकालाल जोशीया म्ये धुंकाः आः किशोर धुस्वांया कमेन्ट ब्वने। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज दाजुयात। थौंतिनि बल्ल कमल क्षेत्रीया गजल न्यने खन। न्हापांगु वाय् नां गडबिड जुयाः लिज्यात। उखुन्हुया वाय् छु म्ये छु म्ये प्रष्ट मजुल धयाः लिज्यात। थौं साइत चूलात, ठीक हे जुल धकाः चाहिँ वय्कलं दकलय् न्हापांगु पति झ्वः च्वयादीगु जुल। किशोर धुस्वां भाजु, थ्व वाय् वाय् धाःगु छु धाःगु जुल थ्व? म्हुतुइ च्वंगु वाय् धाःगु खः ला या स्पष्ट मजुल ला? उखुन्हु हप्ताय् धायेत चाहिँ जूसा ला वालय् धायेमाःगु खः, उखुन्हु वालय् धायेमाःगु खः ला? थ्व वाय् धाःगु चाहिँ जिं छुं थ्व वालय् धाःगु धइगु चाहिँ थुइका ला? वय्कःया चाहिँ कमेन्ट हानं थुकथं नं दनि। आः हाकनं कमल क्षेत्रीया मेगु गजल, जिगु ख्वाः चन्द्रमा थें ब्वलया गजल न्यनेगु मतिइ यानाः भलसा दु सकल न्यंपिन्त यइ जुइ। अले बुद्ध जयन्ती बारे छत्वाःचा खँ भिंकाच्वना। वंगु दँय् भिंछेबाः पालं तक स्वर्ण जयन्ती हंगु खः। थुगुसी ला 100 पाः स्वर्ण जयन्ती मखु। यदि मंगः त्वाःया विश्व मैत्री विहारं काःगु जूसा स्वर्ण जयन्ती जुइगु खः। तर अनं मकासे 100 त्वालं काःगु खः। मेगु खँ, बुद्ध सम्बत 2519औं बुद्ध जयन्ती न्हापा 2032 सालं कपुंद्वःया गुंसिघाः त्वालं पाः काःगु खः। 50 दँ लिपा आइक्वं स्वर्ण जयन्ती कथं हनेत थुगुसी वय्कःपिन्सं पाः व कयाः यंकूगु जुल। थुगुसी खँ छत्वाःचा थन ब्वयागु जुल। मेगु लिपा धाये धकाः चाहिँ नि किशोर धुस्वां थःगु कमेन्ट क्वचाय्कादीगु जुल। कमेन्टया लागि किशोर धुस्वांयात यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व धुंकाः मेगु कमेन्ट, राजेन्द्र बी श्रेष्ठ जुं ज्वजलपा शान्तराज जु धकाः च्वयादीगु दु। ब्रह्मदेव श्रेष्ठ जुं नं ज्वजलपा शान्तराज जु, ज्याझ्वः नेवाः म्युजिक 160 लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय् धकाः च्वयादिल। थथे निनु श्रेष्ठ जुं भगवान शरण 160 ब्वया लागि सुभाय् धकाः धयादिल। थथे प्रज्ञा बज्राचार्य जुं शान्तराज जु, एपिसोड 160 तक थ्यंकादिल। सुनानं मयाःगु ज्या याःगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जि जक ज्यूसा ला दक्षिण गोर्खा बाहु हे पुरस्कार बीमाः थें च्वन धकाः वय्कलं धयादिल ला। थ्व झी गोर्खा दक्षिण बाहु थ्यंक चाहिँ नि झीत सिरपाः कायेमाःगु ला मखुनि थें च्वं ला। अन थ्यंक यायेत ज्या ला यक्व हे यायेमाली तिनि जुइ। छिगु चाहिँ नि थ्व अभिव्यक्तिया लागि चाहिँ नि सुभाय् दु। वय्कलं थुकथं नं च्वयादिल। जितः ला जिमि बाःनं म्हगसय् नं म्हंका वल, बाः जक लुमनाच्वन। अथे जूगुलिं रिता महर्जनयागु यःबाः यःबाः धाःगु म्ये छपु न्यंका बिज्याहुँ धकाः चाहिँ नि प्रज्ञा बज्राचार्य जुं चाहिँ नि इनाप यानादीगुलिं जिं थ्व म्ये ज्वना वया। यःबाः यःबाः धकाः गुलि सः तूसां मताःचु यानाः गुगु भुवनय् वना। थुकिया चाहिँ नि रचनाकार शैलेश शाक्य लगंबरे खः, संगीत व गायिका रिता महर्जन खः। न्यनादिसँ थ्व म्ये। यःबाः यःबाः धकाः गुलि सः तूसां मताःचु यानाः गुगु भुवनय् वना। यःबाः यःबाः धकाः गुलि सः तूसां मताःचु यानाः गुगु भुवनय् वना। यःबाः यःबाः धकाः गुलि सः तूसां। थ्व म्ये धुंकाः आः अष्टरत्न शाक्यजुया कमेन्ट वयाच्वंगु दु। वय्कःया कमेन्ट छत्वाः थुकथं दु, अति हे न्यनेमाःगु खः थ्व नेवाः रेडियो। प्रस्तुतकर्ता प्रशंसा याये ल्वःम्ह जुयाच्वन, सुभाय् धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादिल। अष्टरत्न शाक्य, जिगु प्रशंसा यानादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। दयाराम श्रेष्ठजुं जय नेवाः धकाः च्वयादिल। थुकथं सुमन तुलाधरजुं ज्वजलपा शान्ता दाजु, तसकं न्ह्याइपुगु छिगु ज्याझ्वः। धाइ थौंकन्हय् म्ये न्यनेगु मखु, स्वयेगु जुयावल। तर छिगु ज्याझ्वलय् म्ये न्यनेबलय् तसकं आनन्द वः। थ्व 160 गू म्ये झ्वलय् जि सुमन तुलाधर व रानी शोभा महर्जनं हालागु पासा, रमेश कपालजुं च्वयादीगु पासा, जीवित जल्मीजुं बाजं ग्वसाः यानादीगु खः। अथे हे देव तुलाधरजुं रेकर्डिङ यानादीगु गन खन गन खन म्ये हाय्कादीगुलिं दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय्, जय मांभाय् धकाः चाहिँ च्वयादिल। सुमन तुलाधरजु, छिगु चाहिँ नि थ्व जिगु प्रशंसाया लागि यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात कमेन्ट क्वचाल, आः छपु म्ये न्यनादिसँ। म्ये च्वयातःम्ह अमृतरत्न शाक्य, लय् तयातःम्ह द्वारिकालाल जोशी खः, अले हालातःम्ह प्रेमध्वज प्रधान। छंगु गाचुतं जितः फिरफिर सनाः हाय्काच्वन, गाचुतय् नुगः तयाः जिथाय् जक ब्वय्काच्वन। थ्व म्ये छगू इलय् हःपाः गुथि नांगु संस्थां न्हूपिं म्ये च्वमितय्त नं तिबः बीमाल धकाः न्हूपिं च्वमितय्गु म्येगु आह्वान यानाः उकी दुहां वःगु म्ये मध्ये ल्ययाः किचः नामं छचाः म्येचाः पिकयातःगु खः। व म्ये नं, थ्व म्ये नं उगु हे म्येचाकलय् दुथ्यानाच्वंगु खः। न्यनादिसँ। छंगु गाचुतं जितः फिरफिर सनाः हाय्काच्वन, फिरफिर सनाः हाय्काच्वन। गाचुतय् नुगः तयाः, गाचुतय् नुगः तयाः जिथाय् जक ब्वय्काच्वन। छंगु गाचुतं जितः फिरफिर सनाः हाय्काच्वन, फिरफिर सनाः हाय्काच्वन। यःके मखु धकाः छन्त गुलि कुतः याये धुन जिं। ग्वःकमसि खंसां छन्त मखं छुं याये धुन। यःके मखु धकाः छन्त गुलि कुतः याये धुन जिं। ग्वःकमसि खंसां छन्त मखं छुं याये धुन। अय्नं जितः न्ह्याथाय् स्वःसां, अय्नं जितः न्ह्याथाय् स्वःसां छ हे जक लुयाच्वन। छंगु गाचुतं जितः फिरफिर सनाः हाय्काच्वन, फिरफिर सनाः हाय्काच्वन। ब्वयाच्वंगु गाचुयागु फसं जि ला सिचुल रे ज्यां। छंगु मतिनाया ज्वलं लुमुल रे जि ला ज्यां। ब्वयाच्वंगु गाचुयागु फसं जि ला सिचुल रे ज्यां। छंगु मतिनाया ज्वलं लुमुल रे जि ला ज्यां। मन मन छु थें छु थें, मन मन छु थें छु थें न्ह्यइपु थें ताय्काच्वन। छंगु गाचुतं जितः फिरफिर सनाः हाय्काच्वन, फिरफिर सनाः हाय्काच्वन। गाचुतय् नुगः तयाः, गाचुतय् नुगः तयाः जिथाय् जक ब्वय्काच्वन। छंगु गाचुतं जितः फिरफिर सनाः हाय्काच्वन, फिरफिर सनाः हाय्काच्वन। आः सिथिनखःया बारे छत्वाःचा न्यनादिसँ। गथांमुगः नखलं नखःचखः न्ह्यानाः सिथिनखलं क्वचाइ। च्वच्वं थें च्वने मफय्क तांन्वयाच्वनीगु तछला झा, झाःझाः ख्वाउँसे सिचुसे च्वंक फय् वयाच्वनी। थ्व तांन्वःगु इलय् सिचुक्क हुर्र हुर्र फय् वल कि सिथिनखः लुमंसे वये धुंकी। ज्येष्ठ शुक्ल, अथे धइगु तछला थ्व खष्ठी खुन्हु थ्व सिथिनखः लाः। थ्व न्हि खुन्हु मांद्यःया तःधिम्ह काय् कुमार बूगु न्हि जुयाः थ्व नखःयात कुमार खष्ठी धायेगु नं याः। संस्कृत खँग्वः खष्ठीया अपभ्रंश जुयाः सिथि जूगु धाइ। थ्व सिथिनखः हनेमाःगुया कारण धइगु थ्व झा नेपाः गालय् वा वयेगु सुरु जुइगु ई खः। वा वल कि थन वा पीगु ज्या न्ह्याइ। नेपाः गाः बुँज्या याइपिनिगु थाय् जूगुलिं इमिगु अन्नया स्रोत धइगु हे बुँज्या खः। थन बुँज्याय् वा, छ्व मुख्य यानाः पी। वा व छ्व हे थन च्वंपिनि नयेगु नसा खः। दच्छि छकः वा पिनाः दच्छित गाक्क मुंकेमाः। उकिं इमिसं थ्व वा पीगु सिनाज्यायात तःजिक महत्व बियातःगु दु। छुं ई लिपा हे तसकं वा वइगु सुरु जुइगुलिं गन गन लःया मुहान स्रोत दु, अज्याःगु दक्व थासय् मुनाच्वंगु किलः, घाँय्, झार झीकाः यचुपिचु यायेगु याइ। थ्व नापं थःपिन्त न्हिथं माःगु लःया स्रोत बुंगा, तुं, हितिगा, धः, खुसि, पुखू, जःदुं न्यंकभनं सिचुपिचु यानाः यचुसे पिचुसे च्वंकेगु याइ। थ्व बाहेक लः व फोहर मुनाच्वनीगु सागा, चुक आदि थाय् नं यचुसे पिचुसे च्वंकी। थज्याःगु दक्व ज्या थ्व हे झा यायेमाःगु धइगु छुं ई लिपा वा वल कि सिनाज्यानिसें सामाज्या मोहनी स्वन्ति तक थःपिं बुँ व वा बाली दुकायेगु ज्याय् हे लिमलाइगु जुल। प्यला न्याला सिना सिना ज्या यासें सनेमाःगुलिं थ्व छगू कथं लरमय् वने थें हे खः। थज्याःगु ज्या तक्यने न्ह्यः रसरंग यानाः सिथिनखः हनाः उत्सव कथं सिनाज्याया लागि पूर्व तयारी जुइगु थ्व हे वैज्ञानिक व व्यावहारिक पक्ष खः। नेवाःतय् प्रत्येक नखः मनूतय्गु जीवन नाप स्वानाच्वनी। इमिगु प्रत्येक नखलं मनूतय्गु स्वास्थ्य नाप जक मखु, प्रकृति नाप नं स्वानाच्वनी। थुकथं थ्व सिथिनखः हनीगु झ्वलय् छन्हु निन्हु न्ह्यवंनिसें इमिसं थःगु छेँया कुंकुलामय् बँ पुनाः, माखापिखा पुनाः यचुपिचु याइ। थःगु छेँया लागा तक नं अथे हे सुचुपिचु याइ। प्रत्येक नखः हनेत इमिसं छेँ छखां सौ बँ थिलेगु अनिवार्य जू। सौलय् की स्यायेगु तत्व दुगुलिं सौ बँ थिलेगु याइ धाइ। थौंकन्हय् छेँ सफा यायेत डिटल लः तयाः सफा याइ। थ्व नखः हनेत सकसिनं म्वःल्हुइगु अनिवार्य जू। सिथिनखः खुन्हु छेलिइ मनुखं न्हुइ मखुथाय् बँय् चाकःलाक सौ बँ थिलाः उकी खुहः दुगु पलेस्वां च्वयाः स्वां, सिन्हः, नीलखं पुजा यानाः वहः छायाः सिथिद्यः पुजा याइ। थौंया दिनय् थथे बँय् पुजा यायेगु धइगु धरती मातायात पुजा यायेगु नं धाः। थ्व खुन्हु धांधिं सः मवय्क तसकं नाइक पलाः छिनाः पृथ्वीयात बोझ बी मज्यू धइगु धापू दु। थथे बँ पुजा यायेगु धइगु पृथ्वीयात माया यायेगु शिक्षा ब्यू। थौंकन्हय् पृथ्वी दिवस धकाः पृथ्वीयात बचय् यायेगु नारा वःगु दु। नेवाःत पाकशास्त्रय् नं निपुणपिं जुयाः इमि ई ब्यःकथं नयेगु नसा पाः। छगू नखलय् छता छता पाक्क नसा नयेगु नेवाःतय् छतां बेस विशेषता खः। थज्याःगु विशेषता संसारय् सुयां दुगु मस्यू। थ्वकथं सिथिनखःया नसा धइगु थीथी प्रकारया वहः खः। माय् वहः, मू वहः, कःसू वहः नापं खुताजिया वहः सिथिनखःया छतां बेस नसा खः। थ्व खुन्हु थ्व बाहेक मालपुवा, चतांमरि, कःनिमरि, दुसिमरि, छुचुंमरि, खुताजिया मरि नं थ्व सिथिनखःया छतां बेस मरि खः। तर थौंकन्हय् थ्व त्वःफी धुंकल। फागुबलय् अबिर तयेगु, मोहनीबलय् भ्वतामलि ब्वय्केगु थें सिथिनखःबलय् कापःयागु अथवा भ्वंयागु फय्गुलि दय्काः चाःहिकेगु याइ। अज्याःगु फय्गुलि दय्काः पलि, झ्यालय्, फसं ह्वाइथाय् चाःहिका तइ। मस्त लँय् लँय् फय्गुलि चाःहिकाः ब्वाँय् जुयाच्वनी। थ्व च्याकुं दुगु फय्गुलिया हःपतिं पलेस्वां च्वयाः समाः याना तइ। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइ थें च्वं, मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइ थें च्वं। थ्व म्ये च्वयातःम्ह निम्ह दु, छम्ह नरेन मान, अले मेम्ह बाबुकाजी सुवाल। नरेन मान चाहिँ नि किपूइम्ह खः, बाबुकाजी सुवाल चाहिँ नि चांगु नाराइम्ह खः। थ्व म्ये चाहिँ नि लय् तयाः हालातःम्ह चाहिँ नि नरेन मान हे खः, न्यनादिसँ। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइ थें च्वं। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइ थें च्वं। मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइ थें च्वं। मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइ थें च्वं। थ्वये थ्वये धइ थें च्वं। गुजुकाःगु मिखा छंगु, गुजुकाःगु मिखा। गुजुकाःगु मिखा छंगु कुलि कुलि चिंगु सँ। गुजुकाःगु मिखा छंगु कुलि कुलि चिंगु सँ। छन्त फ्वनाः द्यःयात पौ च्वय् च्वय् धया थें च्वं। छन्त फ्वनाः द्यःयात पौ च्वय् च्वय् धया थें च्वं। च्वय् च्वय् धया थें च्वं। छन्त छन्हु मखन कि, छन्त छन्हु मखन कि, छन्त छन्हु मखन कि, वइ मखु न्ह्यः हे नं। छन्त कुनाः नुगलय् ताः ग्वय् ग्वय् धया थें च्वं। छन्त कुनाः नुगलय् ताः ग्वय् ग्वय् धया थें च्वं। ग्वय् ग्वय् धया थें च्वं। मुखु ब्यना वःगु स्वां थ्वय् थ्वय् धया थें च्वं। थ्वय् थ्वय् धया थें च्वं। रसं जाःगु दाफो स्वां थें, रसं जाःगु दाफो स्वां थें, रसं जाःगु दाफो स्वां थें, रसं जाःगु दाफो स्वां थें छंगु यौवन। रसं जाःगु दाफो स्वां थें छंगु यौवन। भम्मो जुयाः छंगु जःखः ब्वय् ब्वय् धया थें च्वं। भम्मो जुयाः छंगु जःखः ब्वय् ब्वय् धया थें च्वं। ब्वय् ब्वय् धया थें च्वं। चिकुलाया निभाजः थें, चिकुलाया निभाजः थें, चिकुलाया निभाजः थें छंगु माया नं। चिकुलाया निभाजः थें छंगु माया नं। तिमिला जुयाः छंगु नुगलय् त्वय् त्वय् धया थें च्वं। तिमिला जुयाः छंगु नुगलय् त्वय् त्वय् धया थें च्वं। त्वय् त्वय् धया थें च्वं। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धया। थौंयागु 161गू नेवाः म्ये क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसितं हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। थौंयात थुलि हे जुल। मेगु वालय् 162गू नेवाः म्ये ज्वनाः हानं थ्व सान्त्रासाके नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोतायात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।